स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह मनेन्द्रगढ़ क्षेत्र के शिवपुर बाजार म लोगन मन ले करिन भेंट मुलाकात अउ केंद्र अउ राज्य सरकार के योजना के दीन हवे जानकारी। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के शिवपुर बाजार में जाके आम लोगन से भेंट मुलाकात करिन अउ ओमन ला राज्य सरकार अउ केंद्र सरकार के योजना के बारे में जानकारी दीन। ए मौका म स्वास्थ्य मंत्री ह किहिन कि राज्य सरकार के मंत्रिमंडल के बैठक में हाल ही में महतारी वंदन योजना ला मंजूरी दे गे हे। ओखर तहत पात्र महिला उम्मीदवार मन ला हर महीना 1000 रुपये उनकर बैंक खाता में जमा कराए जाही। एमा परित्यक्ता, तलाकशुदा और अलग से रहने वाला महिला मन भी शामिल होही, जेमन के पास कोई आर्थिक आमदनी के सहारा नहीं हे। उनकर कहना रहिस हे कि मोदी के गारंटी के नाम से विधानसभा चुनाव म संकल्प पत्र म जोन वादा करे गे रहिस हे, ओखर तहत प्रधानमंत्री आवास योजना के मकान निर्माण के काम तेज गति से चलत हे और जल्द ही अगले 1 से 2 महीना में हितग्राही मन ला पीएम आवास योजना के तहत मकान उपलब्ध कराए जाही। बाइट स्वास्थ्य मंत्री। उनकर कहना रहिस हे कि राज्य सरकार ह किसान, मजदूर, युवा, आदिवासी, हर वर्ग के विकास बर जतका भी वादा संकल्प पत्र म करे हे, ओला एक-एक करके पूरा करे के दिशा में कदम उठाए जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।